नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते लो पाने आं ध्याड़े दे लेखे जोखे पर। सीबीआई आसेआ जम्मू कश्मीर च एसआई भर्ती घोटाले दे मामले च जम्मू, श्रीनगर, हरियाणा दे जिलें ते गांधीनगर, गाजियाबाद, बेंगलुरु, दिल्ली समेत 33 जगहें पर छापेमारी कीती गेई ऐ। दस्सेआ जा करदा ऐ जे जम्मू कश्मीर पुलस, डीएसपी ते सीआरपीएफ दे अधिकारियें दे ठिकाने पर बी सीबीआई ने छापे मारी ऐ। जम्मू कश्मीर च एसआई भर्ती स्कैम दे चलदे सीबीआई आसेआ पूर्व कंट्रोलर जेकेएसएसबी दे अशोक कुमार हुंदे घरै पर बी छापेमारी कीती गेई ऐ। टीम आसेआ इंदे घर उप्पर छापेमारी कीती गेई ते केईं घैंटे तोड़ी एह् छापेमारी जारी रेही। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पुंछ दा दौरा लाया ते उत्थै DSP Manjeet Singh memorial boy high secondary school च सिंथेटिक हाकी टर्फ दा उद्घाटन कीता। इस मौके पर उ'नें आखेआ जे सरकार हर मुमकिन कोशश करा करदी ऐ जे युवाएं गी खेढ स्हूलतें दे इंफ्रास्ट्रक्चर च बढ़ोतरी कीती जा। सतमें लद्दाख जंस्कार मेले दी त्यारियें दे सरबंधा च इक मीटिंग लोआई गेई, जेह्दी प्रधानता सैक्रेटरी टूरिज्म ते कल्चर महबूब अली खान होरें कीती। इस मौके पर उ'नें अधिकारियें गी आखेआ जे ओह् इस गल्लै गी यकीनी बनान जे सब्भै त्यारियां समें सिर सबूरी करी लैतियां जान। कड़े सुरक्षा प्रबंधें बश्कार लेह च बाई इलैक्शन 2022 लेई मतदान कराया गेआ। इस मौके पर कुसै पासेआ बी कुसै बी माड़ी घटना दी कोई जानकारी नेईं ऐ। एसएसपी बडगाम होरें इक कार्यक्रम दौरान नीट 2022 क्वालीफाई करने आह्ले विद्यार्थियें गी सम्मानित कीता। इस मौके पर उ'नें दूए बच्चें गी बी आखेआ जे ओह् बी इं'दे थमां प्रेरणा लैन ते कड़ी मेहनत करन। गांदरबल जिले दे कंगन थाह्र लग्गी दी इक अग्ग च त्रै मकानें गी नुकसान पुज्जेआ ऐ ते द'ऊं डंगरें दे शैड बी खाक होई गे न। बडगाम दे दूर दरेडे इलाकें दे कश्मीरी आर्टिस्ट इस बेल्ले कश्मीरी कारपेट बनाने च लग्गे दे न, जेह्ड़ी कि नमीं पार्लिमानी बिल्डिंग च सजाइयां जाङन। इंदा आखना ऐ जे इस कम्म मिलने कन्नै एह् मते खुश न। श्रीनगर पुलस ने जानकारी दित्ती ऐ जे उ'न्नै च'ऊं चोरें गी गिरफ्तार कीता ऐ ते उं'दे कब्जे थमां चोरी कीता गेदा समान बी बरामद कीता ऐ। पुलस ने इं'दी शनाख्त बी करी लैती दी ऐ। Government girls high secondary school Rainawari Srinagar च वार्षिक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ, जिस दौरान डायरेक्टर स्कूल एजुकेशन मुक्ख अतिथि दे तौर उप्पर इत्थै मौजूद हे। इस मौके पर उ'नें बच्चें आस्तै लोआई गेदी साइंस एग्जीबिशन दा बी मुआयना कीता ते बच्चें दी हौसला अफजाई कीती। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।